हाय फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ मो सस्मिता आम चैनल को स्वागत करछि फ्रेंड्स मो चैनल जो मैंने नुआ अछंदी निहाती भाव सब्सक्राइब कर दियंतु सांग मैंने देखि नियंतु आज गोटे बहुत बढ़िया रेसिपी बड़का भात रे केमती मु पिठा करछि मु आपण माने पूरा फुल वीडियोटा शेयर करछि देखि नियंतु मोर कालीर भात पूरा 2 जण खाइला परी बळितला म ताको फ्रिज रे रखि देइथिली ताको गोटे बढ़िया रेसिपी करबा एबे देखि नियंतु बड़का भात पयका कोन सब सामग्री दरकार पियाज अदा रसुण गोटे जोड़े कंचा लंका एतिकी नहीं ताको मु पनिकी धरिकी बसी पड़ली सब चोपा छड़े देली अदा रसुण पियाज सब चोपा छड़े पियाज तक सब चुन चुन कर काटिदेली एबे देखिने मुझे सुंदर कर सब काटिकी गोटे प्लेट रे सजाई रखी पूरा पियाज चुन चुन कर काटी रसुण टिक टिक कर काटी अदा कंचा सब काटी देइछि तापरे अदा रसुण टिके छेचा पड़िबो मु सेति कौन कली अदा रसुण सब धुआ धुई करके सब छेची दे गली ताको भल करी गुंड करी छेची देली तापरे मु ताको सजड़ा सजी करी रेडी करी रखिली एबे देखिन मोर बड़का भात तक जो थिला ताको ग्राइंडर जार रे ताको ग्राइंडिंग करवा पूरा फाइन पेस्ट बनैबा खदड़ा हेले तो मोटे भल लागबनी पूरा फाइन पेस्ट कराहब एबे देखिन मोर तो बड़ जारटे ता देहरे मोर सबुजाक भात जगह हो गला तेणुक ता सांगे टिके नाकु मु अल्प पानी देजी बेसी पानिया कनी पानिया हेले पानिया हो टिके सुखिला टाइप रो ग्राइंडिंग करवा पूरा फाइन पेस्ट कर देखिन केते सुंदर करी फाइन पेस्ट हो गला देखिन केते बलिया बलिया करी मु ग्राइंडिंग करदेली आपण माने एमती करंदु ना निश्चित भाव में आपण माने थर को दिथर कहबे जे एमती करी खाइबे बोली भात बळिथिबा भात रे आ एबे देखिन मोर तो पूरा फाइन पेस्ट हो गला पूरा बलिया बलिया करी कर देछि ता संगे हमर सब दरकार कोन कि जीरा टिके पकई देली से फाइन पेस्ट रे तापर दही दही मु टिके अधिका पकई कारण मते टिके खट्टा भल लागे तेणु आपण माने जदी खट्टा भल गोटे चामच कि 1.5 चामच दही टिके पकई देबे ताको भल करी फेंटी देबे दही जीरा सब पकई टिके फेंटी देबे फेंटी सारा पर ता सांगे टिके क्रिप्सी पाइका टिके सुजी पकई देबे सुजी तो पकई देले आहुरी क्रिप्सी लागिबो पिठाटा बहुत बढ़िया लागिबो आपण माने जानि परिबेनी जे बासी भात रे एमती गोटे आइटम टे हेई पारुची एमती गोटे रेसिपी टे भी तयारी हेई पारुची बहुत बढ़िया लागिबो पाटिके ताकू मु फेंटी करी ताकू गोटे प्लेट टे घोड़े देली ताकू 20-25 मिनट ताकू पूरा रेस्ट दे दबा देखिन मोर तो पूरा सुजी पूरा फुलिकी पूरा ऊपर उठी गलानी एबे देखिन ताकू आउ टिके भल करी तल ऊपर घांटी दबा देखिन बैटरटा किंतु केते सुंदर हो गला देखिन पूरा बढ़िया हो गला एबे तो कंचा लंका जो काटिकी पकई रखी ताकू पकई देली भुसुंग पत्र पकई देली अदा रसुण छेचा टिके पकई देली आ पियाज भी चुन चुन करी जो तक काटिकी रखी सब पकई दे ता संगे टेस्ट अनुसार माने स्वाद अनुसार मु ताकू पकई देली लूण ताकू पकईकरी भल करी टिके एपट सेपट करदबा आउ टिके काश्मीरी लाल मिर्ची पकई देली कौन कि टिके कलर आसीबो टिके रेड रेड देखा जीवो बोली कलरटा भल आसीबो बोली सेतपय टिके काश्मीरी लाल मिर्ची पकई देली तापर देखिन तो ताकू भल करी मु चामच द्वारा भल करी फेंटी देली एबे तो पूरा बैटरटा पूरा रेडी हो गला पूरा सुखिला होइकरी रहिछि ओह पिठाटा पूरा जमीबो आज ओ एते सुंदर पिठाटा होबो जे आपण माने विश्वास कर परिबेन जे बळका भात रे एमती गोटे रेसिपी टे तयारी हेई पारुछि तापर मु कौन कली गैस टाक ऑन करदेली तापर फ्राइंग पैन पकई देली तापर फ्राइंग पैन ताती गला पर मु सोरिष तेल पकईदेली पियाज पका पिठा मानकरे आपण माने सोरिष तेल रे करिवे बहुत बढ़िया टेस्ट लागिवो सेति सोरिष तेल मु पकई कि तावाटा को भल करी एपट सेपट कर देकी मु हाथ रे से बैटर को आनिकी 2-3 थर पकई देली 3टा मात्र करिछि बेसी छोट फ्राइंग पैन रे तो सेति बहुत जगह में 3टा करछि ताकू टिके नागु फ्राइंग पैन टाको एपट सेपट करदेली तेल गुड़ाक चारिपटे टिके लागिगला एबे देखिन मु जो पकई थी फ्राइंग पैन रे पिठा ताकू उल्टा पुल्टा करदबा तलपटटा टिके ऊपर उल्टे दे एबे देखिन मोर केंती गोल्डन ब्राउन हो गलानी केते सुंदर देखा जाउची एबे देखिन सांग मैंने देखिन एते सुंदर पिठा हो पार्छ बड़का भात रे आपण मैंने एमती गोटे थर कर खातु पूरा सकार बेला आउ संध्या बेला आउ आपण गोटे स्नैक्स आइटम टे हो आपण मैंने केबे भी आ भात फोपाड़ा भी इच्छा करेनि देखिन मोर तो हो गला पिठा बड़का भात रे केते सुंदर पिठा वाओ कि बास्ना होची आपण मैंने देखिन एते सुंदर टेस्ट होची जे कर देबे टिके टेस्ट करके देखिदबा केते सुंदर होची पूरा क्रिप्सी सुजी पकई जे पूरा क्रिप्सी लगुच पूरा मुसमुसिया पिठा है वा केते टेस्ट है आपण मैंने एमती गोटे थर करके खातु निश्चित भाव में बहुत भल लगे पूरा पार्टी की पूरा टेस्ट आउ सांग मैंने एबे देखि नियंतु बढ़िया लगुच आउ सांग मैंने वीडियोटी जदि भल लगे निश्चित भाव में लाइक करेंगे शेयर करेंगे सब्सक्राइब रही जय जगन्नाथ।